हेलो। हेलो पवन, कत छी रे? मेट्रो स्टेशनेम छू। तू कत छी? कॉलेजेम जार वाटे बैठी छू, ताती वाते करनो, आजो। 5 मिनिट्सम आरो छू। शिरीषा, काई किदो? कसेन रोरी छी? कुणी काई के काई? प्रॉब्लम काई? घरेन संबंध देखरे छ कच, याडी रात फोन किदी छ। प्रॉब्लम काई छ? आपण कोई तो वाया करला कन केलदे काई? तोन लव कररी कन मालम तो हमें हमें काई कच मालम का? कतो काई तार उद्देश्यम? म आचो छेनी का? मन प्रेमिंचरी कोनी का? अरे यांडो, ये प्रपंचम्या म इष्टपडोतरो तोन कोण इष्टपडनी? तू कतो मन अत्रो इष्टम रे। उची प्रॉब्लम कसेर? मन काई अर्धम वेरी कोनती। काई वात को, डायरेक्ट का केनी? डैडी, म ये छोरान लव किदी, पण काई काम करेनी हनु का कन केची का? हनु कुणी को तो याडी बाप ओपलच का? से केरी छी, पण म काई करनु को केरी कोनती। आपणे दूर वाया येणु कतो, तू काई को एक काम करनो, काई करचु को मन मालम छी। तोन मालम, म जाबे आवसु ट्राई कररो छु केन। मालम छेनी जु कसेन नटिंचरी छी? मंदेर मालम, हम घरे मालम छी काई? दुसरो केने देना कन वाया करत तोन ओके का? तोन ओके कतो मन भी ओके, मार काई छ। पवन, जोके हन कन्नाई कम्मत। पवन छेन तो ई शिरीषा छेनी। I love you रा। ए, म जस्ट मजाक कररो छु। Love you too. रो मते, म काई भी कष्टपडुचु, पण जॉब संपादिंचुचु। केरिको वासु कोनी, तार वासु, आपणे प्रेमा वासु। Okay, okay, evening call करू। काय रे शिवा, घर फोन करतानी पेली कर लगन दम दम करत रे। काय करनो मालेर कोनी शिवा। उची काय, हैप्पी करली सर काय रे? अरे फागल गा, अब्बास काय स्टडी जुनो, ये ज्यादा एंजॉय कर देन रे, पच करिया ढीलो कोन वाया, तोंदर काय अर्थ? म वाया करू को तो मन करा रे कोनी, मारू घरे मा प्रॉब्लम वेरे डिफरेंट का छ रे भाई। अरे, अब्बास पेली कर काय करच रे, ज्यादा प्रशांत बंच इष्टम छे। काय रे, वाया करा तो प्रशांत का बंचा नी। आपण याडी बाप वाया किदा कोन तो, आपण कती आते रे? अरे, जना टाइम नाळी, अब्बे टाइम नाळी। तोन काय रे, मस्त गरेची। लवकर वाया करला, उ किक्यू नाळी। हनु काय? तोन काय किदा? तू केन लव करनो कोनी के? अरे, आलरेडी म छोरी प्रपोज किदो छु। ओर रेस्पॉन्स फुल आई कोनती। आव कले, मार लाइफ बिंदास बचले। एन देखो तो अतरा स्मार्ट का छेनी। एन लव करेवाळ ऊ पूछो को। काय रे, थिंक करू छी? थिंक तो काय नी। छोरी पटा टैलेंट नो। पवन, कांदर भाई చాలా डल्लुगा दिखारो छी। काय बाजार तो कर भाई, सेवन शेयर करला। रे, प्रॉब्लम है ना, शेयर कर लेणु कोनी, सॉल्व कर लेणु, अतरा। ओके बनीन, लव जर्नी कुछ सुपर का एंजॉय करू नी। रे, कतरा एंजॉय कराचा को, अतरा इफेक्टिव गा रेणु, नहीं तो लाइफ मोत्तम रिस्क मा पड़ जाओ। सरे पणी, कन्ना है चोरा? आता सॉरी लव करू छी, मस्त का छी, तोन काय अंदर भाई? तुझी काय रे? सरे बस, मन जरा काम छ, जानो। बाय। रे, पवन गाड मन कशन को टेंशन दिखारो छे। तोन काय हैप्पी दिखारो छे कुरे? लव गिव करो तो हनु रच रे भाई, वरने टेंशन या। म देख कतरा फ्री गा छूं। सरे, सरे, तू हनु फ्री गा रला नी, अब जाचा। वाह, एन पड़स को काई कोनी, काई खतरनाक छ या। लेकिन दो आंकी पूरेरी कोनती। कुण छ कन्ना दीदी कोनी, हनु देख रो छ। मार बेटा ती वात करन राजदाड़े गी छ रे। फोन करू छु। Hello daddy. Hello. हाँ बेटा, वारो छी का? डैडी, म वारू छु। मम्मी चिन्ना वारू छ ग? हम से वारू छा बेटा। तू समर खारी छी कोनी? पढ़ाई कुछ है? Okay daddy. Daddy, मिजारो छ। आचो इलाका पड़स तो जिंदगी वारू छ बेटा। Okay, okay daddy. आव जको वारो आपण घरे फंक्शन छ। मैडम पूछन डिग्री बेटा। काई केरो छु? सरे, सरे डैडी, आऊं छु। डैडी कंपल्सरी आकन को तो मम्मी की जको सासीज वी। पवन, अर्जेंट गा आजो। काई किदो वी, अतरा अर्जेंट गा आजो केरी? काई किदो? अर्जेंट गा आजो केन फोन किदी? हनु गच्चप रतो, म काई केलेणो? प्रॉब्लम काई को कतो नी मालम वच। डैडी फोन किदो, नेक्स्ट वीक घर बलारो छ। जो, एनो काई प्रॉब्लम छ? अरे मेंटल, मार सगाई कराकन बलारो छ काई कोन डाउट आरी छ। तू मन लव कररी छी, हाव कोनी? कतो, तू मन लव कररो कोनी का? म तोन लव कररो, तू मन लव कररी। ऊज बात केदा, problem solve. Problem solve कोनी, स्टार्ट वच। अर्थमैगे? डार्लिंग, प्रॉब्लम कुणस टाइप एम रतो भी पवन देखलस, तू परेशानी मत वई। ई वीडियो तमेन नचतो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करेर मात्रम भूलो मत। पाकती मा छ जको बेल बटन दाबो तो हमार वीडियो सेतीन आंग तम देखे वास्तु। Please watch and subscribe Banjara Max YouTube channel. Ready sir. Rolling. Action दा। Okay, okay, right. Rolling. Action दा। Ready sir. Camera rolling. Action दा। Ready sir, ready, action दा। दा, एक्शन दा। सेट। ओए, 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 ओए। कन्फ्यूजन।